हमरा कनिया मिलल दीनानाथ के कृपा से मिलल फल ब्यूटीफुल हमरा कनिया मिलल छठी मैया के कृपा से मिलल फल सुपर हमरा कनिया मिलल कनिया मिलल कनिया मिलल जय छठी मैया जय छठी मैया छठी मैया के रही कबूल ले हो निमन कन्या मिली सुप चढ़ाई छठी मैया के रही कबूल ले हो निमन कन्या मिली सुप चढ़ाई सुनल छठी मैया हमर पुकार सुपर हमरा कन्या मिलल दीनानाथ के कृपा से मिलल फल ब्यूटीफुल हमरा कन्या मिलल छठी मैया के कृपा से मिलल फल सुपर हमरा कन्या मिलल जय छठी मैया जय छठी मैया। अभी आप सुन रहे हैं शक्ति म्यूजिक स्टूडियो की धमाकेदार प्रस्तुति। लाखों में एगो बा हमारा कन्या हो साथ में लेके हम घाट पे जाइब हो लाखों में एगो बा हमारा कन्या हो साथ में लेके हम घाट पे जाइब हो हाथ जोरे करब अरजी हम गोदी में तोहरा ललना मिली छठी मैया के कृपा से मिलल फल से टूटी सुन के सुपर कन्या मिलल छठी मैया के कृपा से मिलल फल राम बाबू प्रदीप के अजीत के कन्या मिलल। रिकॉर्डिंग बाय शक्ति म्यूजिक स्टूडियो लराज घाट।